पारा के बरियारपुर में तेज हथियार प्रहार करके एक महिला के हत्या। रोहतहट में गेहूं के खेत में रखल विद्युतीय धराप में पड़ के युवक के जान गई। जनकपुर जय रेल संचालन के तैयारी पूरा। ओली मोदी द्वारा उद्घाटन। स्रोत न खुलल। करीब 22 लाख सहित एक जने रोहतहट से गिरफ्तार। नेपाली कांग्रेस केहू संगे मिल के आंदोलन न करी कहनी शशांक कोइराला। आ इलाज खातिर दिल्ली गनी जसपा के अध्यक्ष महंत ठाकुर। नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com ऐसे ही हमरो पात्रों पर दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा बादल खबर में स्वागत करता हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। बारा में बीतल रात तेज हथियार प्रहार करके एक महिला के हत्या भइल बाटे। महागणिमाई नगर पालिका वार्ड नंबर 1 में अज्ञात समूह से बीतल रात अंदाजी 10 बजे के समय में घर में सूत रहल अवस्था में तेज हथियार प्रयोग करके हत्या भइल जनावल गइल बाटे। महागणिमाई नगर पालिका वार्ड नंबर 1 निवासी वैद्यनाथ प्रसाद कुशवाहा के 45 वर्षीय श्रीमती कांति देवी कुशवाहा के तेज हथियार से हत्या कल गई। जिला प्रहरी के प्रवक्ता गौतम मिश्र जानकारी दिले बनी। हत्या भइल घटना के बारे में थप अनुसंधान हो रहा बाटे। रौतहट में जंगली जानवर सब से बाली बचावे खातिर गेहूं के खेत में रखल गई विद्युतीय धराप में पड़ के एक युवक के मृत्यु भइल बाटे। चोरी करे गई युवक भागे के क्रम में करंट प्रवाह होके तार में अझुराइल रहे। गत बिफे की वृंदावन नगर पालिका 9 भूसाहा में मृत अवस्था में मिलल। गुजरा नगर पालिका 7 के ऋतु महरा के करंट लाग के मृत्यु भइल प्रहरी जानकारी दिले बाटे। वृंदावन 9 भूसाहा के मोहम्मद आलम के घर में चोरी करे गई ऋतु महरा के घर धनी से खैदला बाद लम्हा नदी पहुड़ के भागे क्रम में वहाँ के खेत में जोड़ल करंट में अझुराइल रहनी। जानवर भगावे के खातिर रखल विद्युतीय तार में सवेरे महरा के मृत अवस्था में देखला बाद खेत धनी मस्कूर आलम अपन खेत के आसपास के लगावल तार हटा के 100 मीटर दक्षिण शेख मोजैर के गेहूं के खेत में लाश राख के जिला प्रहरी कार्यालय रौतहट उपरीक्षक सिद्धि विक्रम शाह ई बारे जानकारी दिल बनी। मृतक युवक पहले से ही विभिन्न आपराधिक क्रियाकलाप में संलग्न रहल आ मुद्दा समेत चलल व्यक्ति रहल। वहाँ के बताइनी खेत में तार जोड़ के करंट प्रवाह करे के आ लाश दूसरा के खेत में ले जाके रखे के मस्कूर आलम के जान संबंधी कसूर में 7 दिन के म्याद थप करके अनुसंधान कार्य आगे बढ़ावल जिला प्रहरी कार्यालय रौतहट जानकारी दिले बाटे। जिला प्रहरी कार्यालय 12 से स्रोत न खुलल 49 लाख नेपाली रुपये सहित 2 जने के पकड़ाव कैले बाटे। 12 के फेटा गांव पालिका वार्ड नंबर 5 जोधपुर में चेक जांच के क्रम में उक्त रकम बरामद भइल। 12 के प्रहरी प्रवक्ता एवं प्रहरी नायब उपरीक्षक गौतम मिश्र जानकारी दिले बनी। 12 के जोधपुर स्थित 10 गजा क्षेत्र में BR05Y 6517 नंबर के भारतीय नंबर प्लेट के मोटरसाइकिल में नेपाल आ रहल मोटरसाइकिल ड्राइवर भारत बिहार के मोतिहारी ग्राम पंचायत हरपुर घोड़ा सहन रहेवाला 26 वर्षीय अरविंद महतो आ पछाड़ी बैठल 14 वर्षीय बालक के प्रहरी पकड़ाव कैले बाटे। उ लोग के साथ से 1000 दर के 1002 से 23 थान, 500 के दर के 5007 से 4 थान, 100 के दर से 1200 थान आ 50 के दर से 100 थान करके जमा 49 लाख रुपये बरामद कर गई। डीएसपी मिश्र बतैले बानी। पकड़ाऊ पड़ल सबके नियंत्रण में लेके आवश्यक अनुसंधान हो रहा। जिला प्रहरी कार्यालय 12 जानकारी दिले बा। ऐसे ही रौतहट से स्रोत ना खुलल करीब 22 लाख रुपए सहित एक व्यक्ति पकड़ाऊ पड़ल बानी। गौ नगर पालिका 4 बस पार्क नजीक के सड़क से परोहा नगर पालिका 1 जिंगड़वा बेलबिछुआ के 27 वर्षीय मोहम्मद दिलशाद आलम आज पकड़ाऊ पड़ल बानी। रौतहट के प्रहरी नायब उपरीक्षक भरत श्रेष्ठ के अनुसार स्कूटर में सवार आलम के साथ से 21,90,000 रुपये बरामद भइल बाटे। रू 1000 के दर से 18 से 10 और रू 500 के दर से 480 आ 100 के दर से 300 या 50 के दर से 18 से रू 20 दर के 901 आ रू 10 दर के 200 गो नोट बरामद भइल। श्रेष्ठ बताइनी मोहम्मद दिलशाद आलम के नाम में 31,16,000 उल्लेख भइल चेक समेत बरामद भइल बाटे। पकड़ाऊ पड़ल आलम के संपत्ति शुद्धिकरण विभाग में आवश्यक कार्रवाई के खातिर भेजल गई। श्रेष्ठ बताइनी रौतहट के सदर मुकाम गौर स्मृति टावर के शिलान्यास कल गई बाटे। नगर पालिका के नगर प्रमुख अजय कुमार गुप्ता भौतिक पूर्वाधार विकास में आगे बढ़त गईल बतैले बानी। नगर पालिका के 1 करोड़ के लागत में गौर स्थित मधेसी क्रांति चौक में निर्माण होने वाला स्मृति टावर के आज सवेरे 10 बजे के समय में शिलान्यास कैले बाद पत्रकार सबसे बातचीत करत मेयर गुप्ता स्मृति टावर के निर्माण से गौर नगर पालिका के विकास में थप मदद पुगल बतैले बानी। नगर पालिका के नगर स्तरीय योजना अंतर्गत निर्माण होने वाला टावर ऐतिहासिक होके के जनैले बानी। टावर निर्माण से पर्यटन क्षेत्र के विकास के साथ से पर्यटक आवे के विश्वास व्यक्त समेत करनी। बीपी कोइराला के स्मारक भइल जगह में निर्माण हो रहा स्मृति टावर के चारों ओर देश के खातिर
खातिर योगदान पहुंचावल व्यक्ति सबके प्रतिमा रखे के मेयर गुप्ता बतैनी। देश में भइल जन आंदोलन में अपन योगदान कैल वीर शहीद सबके शालिक रखे के योजना रहल। गौर के सौंदर्यकरण में भारी भूमिका घंटा घर के निर्माण पुगे वाला करके नगर प्रमुख गुप्ता के विश्वास रहल बटे। 2 वर्ष भीतर निर्माण कार्य संपन्न करके लक्ष्य रहल। उक्त टावर के निर्माण के खातिर नगरपालिका चालू आर्थिक वर्ष में 40 लाख रुपया निकासा कैले बटे। शिलान्यास कार्यक्रम में प्रमुख जिलाधिकारी इंद्रदेव यादव, नेपाल प्रहरी के प्रहरी परीक्षक सीडी विक्रम शाह, सशस्त्र प्रहरी बल के सशस्त्र प्रहरी परीक्षक सूर्य बहादुर सेनावली, राष्ट्रीय अनुसंधान प्रमुख मुकुंद खड़का, गौ नगरपालिका के वार्ड अध्यक्ष लोक भरत शाह, राकेश शाह, श्याम सुंदर पटेल, भुवनेश्वर कुमार शाही, रामेश्वर राय, राजेश्वरी सिंह सहित नागरिक समाज के अगुआ भर भल आदमी आ संचार कर्मी लोग के सहभागिता रहल रहे। नेपाल प्रहरी से 1 महीना के अवधि में करीब 1 करोड़ बराबर के राजस्व संकलन करे में सफल भइल बटे। जिला प्रहरी कार्यालय 12 से विभिन्न मिति में करीब 1 करोड़ बराबर के राजस्व संकलन करे में सफल भइल बा। काल सवारी साधन चेक जांच के क्रम में फेटा गांवपालिका 5-10 गजा क्षेत्र से प्रहरी BR05Y 6417 नंबर के भारतीय नंबर प्लेट के मोटरसाइकिल में सवार भारतीय बिहार मोतिहारी जिला हरपुर 10 घोड़ा साहन के अरविंद महतो के एक जने नाबालक सहित सूरत न 10 लाख रुपया सहित पकड़ाव कल गए जानकारी दिया गई बचे। बरामद कल गए रकम मध्य 1000 के 1923 500 के 5700 400 के 1250 के 100 थान करीब 49 लाख रहल बाटे। विगत में सूरत ना खुलल रकम बरामद कैला पर आदमी पकड़ाव न करे सकल रहे, लेकिन ए बेरी आदमी सहित पकड़ाव हो रहा बाटे। ऐसे ही विभिन्न मिति में डाइजेपम 200 थान 96 पीस, नर्फिंग 294 पीस, फेनार्गन 298 पीस, नाइट्रोवेट 576 पीस लगायत के लागू औषध सहित 1 जने आदमी पकड़ाव करे में सफल भइल वहाँ के बतैले बानी। कीर्ते जलसाजी लूटपीट लागू औषध लगायत विभिन्न मुद्दा में कैद जरिमाना के खातिर फरार रहल 6 जने के चालू मुद्दा में फरार रहल 5 जने के समेत पकड़ाव करके अदालत में पेश कल गए। प्रहरी परीक्षक शाही जानकारी करेले बनी। जिला में अवैध तरीका से संचालन करता आयल 24 गो भट्टी सब समेत नष्ट कल गए। वहाँ के बतानी घरेलू मदिरा 800 लीटर 7250 लीटर कांचा पदार्थ बरामद करके नष्ट कल गए। प्रहरी जानकारी दिले बा। बारह में धर्मशाला निर्माण के करे खातिर करीब 2 करोड़ बराबर के जगह दान कल गए बाटे। महागढ़ी में नगरपालिका वार्ड नंबर 10 गंज भवानीपुर में कानू समाज के धर्मशाला बनावेला भूमि पूजन कार्यक्रम संपन्न भइल बाटे। स्वर्गीय पिता विश्वनाथ शाह के स्मृति में बेटा शंभू शाह, पत्नी विजया देवी शाह, सुरेश शाह, उनकर पत्नी संगीता देवी कानू संयुक्त रूप में 2 करोड़ रुपया के लागत में पड़े वाला 5 कट्ठा जमीन कानू समाज गंज भवानीपुर के दान कैले बाद विधिवत रूप में पूजा करके जगह दाता सब धर्मशाला के शिलान्यास कैले रहनी। धर्मशाला के निर्माण के करे के खातिर महागढ़ी माई नगर पालिका के तरफ से 30 लाख के बजट विनियोजन कैल गए। नगर प्रमुख उपेंद्र यादव प्रतिभागिता व्यक्त कैल रहनी। उप प्रमुख तारा देवी अपन व्यक्तिगत रु 5 लाख कांदू हलवाई मधेसिया केंद्रीय समिति के तरफ से महासचिव चंद्रेश्वर शाह 1,11,000, चिरंजीवी गुप्ता 1,25,000, गंज भवानीपुर निवासी शंभू शाह अपन पिता विशुन शाह के स्मृति में 1,11,011 रुपया, पार्षद जिला निवासी समाजसेवी शंभू प्रसाद शाह भी अपन पिता के स्मृति में 1,21,000 सहयोग प्रदान कैले बानी। आयोजित कार्यक्रम के संबोधन करत महागढ़ी माई के मेयर यादव कानू समाज के उत्थान के खातिर स्थानीय सरकार के तरफ से सहयोग करे के प्रतिबद्धता व्यक्त करत अधिकार के खातिर सभी जने एकजुट होला के विकल्प न रहल बात में जोर दिल बानी। धर्मशाला निर्माण में कानू समुदाय के व्यक्ति ही मात्र लाभान्वित न होकर गढ़ी माई पंचवर्षीय मेला में आए वाला भक्तजन सबके भी भारी सहयोग पहुँचे के वहाँ के बताइनी। जिला प्रहरी कार्यालय सप्तरी से भरुआ बंदूक सहित 2 जने के पकड़ाव के लिए बैठे। विशेष सूचना के आधार में इलाका प्रहरी कार्यालय रूपनी से खटल प्रहरी टोली से काल सवेरे 4 बजे एक थान भरुआ बंदूक सहित शंभूनाथ नगर पालिका के वार्ड नंबर 2 भलुआही रहे वाला 25 वर्षीय राम पुकार माझी आ उहे जगह के 22 वर्षीय राम स्वरूप मंडल के पकड़ाव कल गई बाटे। पकड़ाव परल में 2 जने के नियंत्रण में लेके था अनुसंधान हो रहा सप्तारी के प्रहरी प्रवक्ता एवं प्रहरी न्याय परीक्षक भुवनेश्वर शाह जानकारी दिल बानी। सरकार से कुर्था जयनगर रेल संचालन के खातिर प्राविधिक तैयारी पूरा कैले बाटे। औपचारिक रूप में उद्घाटन कैला साथे रेल नियमित संचालन के तैयारी पूरा भइल नेपाल रेलवे कंपनी लिमिटेड जानकारी दिले बाटे। भारतीय कौन कंपनी से कुछ समय में ही संरचना जिम्मा लेवे के कंपनी जनैले बाटे। भारत सरकार से नेपाल सरकार के कुछ समय बाद औपचारिक रूप में संरचना हस्तांतरण करे के भइला पर भी अभी संचालन के खातिर जिम्मेवारी लेवेला लागल गई कंपनी के महाप्रबंधक गुरु भट्टाई बतैले बानी। रेल नियमित संचालन के खातिर नेपाल और भारत के प्रधानमंत्री से संयुक्त रूप में उद्घाटन करे
करके छलफल हो रहल कंपनी जानकारी दिले बाटे। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी सहभागी होके के बात नेपाल स्थित भारतीय दूतावास बतैले बाटे। कुल 35 किलोमीटर लंबाई रेल संचालन होगी। कुर्था से बिजुलपुर तक थप 17 किलोमीटर रेल मार्ग निर्माण अंतिम चरण में पुगल बाटे। बिजुलपुर तक करके 52 किलोमीटर में जल्दी रेल संचालन होके के विभाग जानकारी दिले बा। प्रतिनिधि सभा विघटन विरोध के मुद्दा के सुनवाई बिहान मंगर के न होखेवाला भइल बाटे। पूर्व न्यायाधीश इंद्रराज पांडे के निधन भइला के कारण बिहान सुनवाई न होखेवाला भइल प्रधान न्यायाधीश चैलेंद्र शमशेर राणा आज के इजलास में जानकारी देनी। अब संसद विघटन मुद्दा में माघ 28 गते बहस होगी। पांडे के आज सवेरे बानेश्वर स्थित अपने निवास में 90 वर्ष की उम्र में निधन भइल रहे। उनकर आज पशुपति आर्य घाट में अंत्येष्टि कल गई बाटे। संसद विघटन मुद्दा में कुछ दिन एने प्रधानमंत्री के निजी कानून व्यवसायी से सरकारी निर्णय के प्रतिरक्षा में बहस कर रहल बाटे। नेपाली कांग्रेस के महामंत्री शशांक कोइराला नेपाली कांग्रेस आंदोलन करला पर केहू संगे मिल के आंदोलन न करके बतैले बानी। आज नेपाल के पूर्व प्रधानमंत्री सुशील कोइराला के 6वां स्मृति दिवस के अवसर में सुशील कोइराला सोशलिस्ट यूथ सर्कल से काठमांडू में आयोजना कैले संकट में संविधान विषय के विचार गोष्ठी में बोलत महामंत्री कोइराला नेपाली कांग्रेस आंदोलन कैला पर केहू संगे मिल के ना करके बतैले बनी। नेपाली कांग्रेस के अपने विचार अस्तित्व भइला के कारण संयुक्त आंदोलन में जाके ना होके वहाँ के कहनी। संयुक्त आंदोलन में जाके कांग्रेस के घाटा होके वहाँ के बतानी। महामंत्री कोइराला अपन कार्यकर्ता सबके समेट के एकजुट बना के आगे लेके जाके सके के कांग्रेस के भविष्य उज्जवल रही कह के वहाँ के बताइनी। जनता समाजवादी पार्टी जसपा नेपाल के अध्यक्ष महंत ठाकुर भारत के राजधानी नया दिल्ली गइल बानी। नियमित उपचार के खातिर अध्यक्ष ठाकुर नया दिल्ली गइल जसपा नेता जितेंद्र सोनल जानकारी दिले बानी। वहाँ के नियमित इलाज के खातिर गइल बानी। 1 वर्ष से लॉकडाउन के कारण जाए ना सकल रहनी। दिल्ली में वहाँ के इलाज होत आयल बाटे नेता सोनल बतैले बानी। सूरत के अनुसार जसपा कार्यकारिणी सदस्य राजकिशोर यादव समेत भारत गइल बानी। देश में राजनीतिक उथल पुथल हो रहल बेरिया जसपा नेता सब दिल्ली गइला के बहुत ऐसा राजनीतिक रूप में समेत देखले बाटे लोग। अब मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगायत आसपास के क्षेत्र के अभी न्यूनतम तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहल बाटे। ऐसी आज सवेरे 16 दोपहर के 26 डिग्री सेल्सियस रहल रहे। आज रात में 13 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे अनुमान कल गेल बा। ऐसी आज सवेरे 6:46 में बेर उगल है तो संझिया 5:52 में बेर डूबल बाटे। आज के खातिर बादल खबर इतने जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। 12 के बरियारपुर में तेज हथियार प्रहार करके एक महिला के हत्या। रौदहट में गेहूं के खेत में राखल विद्युतीय धराप में पर युवक के जान गई। जनकपुर जयनगर रेल संचालन के तैयारी पूरा। ओलिया मोदी द्वारा उद्घाटन स्रोत ना खुलल। करीब 22 लाख सहित एक जने रौदहट से गिरफ्तार। नेपाली कांग्रेस से केहू संगे मिल के आंदोलन ना करी कहनी शशांक कोइराला आ इलाज खातिर दिल्ली गनी जसपा के अध्यक्ष महंत ठाकुर। बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com से ही हमरो पात्र पर दुनिया भर के साथ प्रसारण हो रहल बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।